આગામી આઠ એપ્રિલથી રોજ નર્મદા પરિક્રમાની શરૂઆત થવાની છે ત્યારે તિલકવાડા નર્મદા ઘાટ ખાતે હંગામી ધોરણે કાચો બ્રિજ બનાવવાની કામગીરી શરૂ થતાં શ્રદ્ધાળુઓમાં ખુશીનો માહોલ જોવા મળ્યો છે આગામી આઠ એપ્રિલના રોજ નર્મદા પરિક્રમાની શરૂઆત થવાની છે આ પરિક્રમા એક મહિનો ચાલવાની હોય અને આ પરિક્રમા કરવા માટે દેશના ખૂણે ખૂણેથી લાખોની સંખ્યામાં શ્રદ્ધાળુઓ આવતા હોય છે ત્યારે આ શ્રદ્ધાળુઓ સરળતાથી નર્મદા નદી પાર કરી શકે તે માટે તિલકવાડાથી સહેરાવ વચ્ચે હંગામી ધોરણે કાચો બ્રિજ બનાવવાની કામગીરી શરૂ કરવામાં આવી છે જેના કારણે સ્થાનિક લોકોને શ્રદ્ધાળુઓમાં ખુશીનો માહોલ જોવા મળી રહ્યો છે एक उत्तरवाहिनी की परिक्रमा होती है चैत्र मास में तो मैया उत्तर उदिशा में, में भेजती है उसकी उत्तरवाहिनी का मतलब होता है और चैत्र महीने में जितना भी धर्म कार्य करते हैं वो बहुत पुण्यशाली हो जाता है और ये सत्रह किलोमीटर की उत्तरवाहिनी परिक्रमा होती है उत्तर से लेकर दक्षिण तक रामपुरा से लेकर तिले पड़ा तक तो ये ब्रिज का, का काम चालू किया है परिक्रमाशी के लिए सुख हो जाए ये हो जाए जैसे पिछले साल जैसा प्रॉब्लम आता था ऐसा प्रॉब्लम नहीं हो जाए अभी चार पाँच दिन से काम चल रहा है लेकिन डैम का पानी ज़्यादा छोड़ने की वजह से हमारा काम में थोड़ा विघ्न आ रहा है तो डैम वाले ने थोड़ा पानी कम कर दिया तो रास्ता बन जाएगा सब अच्छी हो जाएगा और इस साल सबके लिए सुविधा भी बहुत अच्छी अच्छी सोची और सरकार ने भी ध्यान दिया है सब लोगों ने कर्मचारी ने भी सेवा की है तो सारी जगह लाइट की व्यवस्था पुलिस की व्यवस्था रास्ते की व्यवस्था जेंट की व्यवस्था सब हो रही हम भी एक महीने से जुड़े हैं लगातार सेवा कर रहे हैं सब लोग ये साल अच्छा हो जाएगा फिर एकमाशी का सुख हो जाएगा ना बुध